तुहिन के ऐसा व्यक्ति से मिलाए जाती जे बांसुरी बहुत अच्छा धुन में बजाएला। तो चलू तुहिन के मिलाए के प्रयास करत। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? उम्मीद करते हैं कि आप सब ठीक ही होंगे। जते भी यूट्यूब में देखे वाले सब संगीत प्रेमी के सनू एजाबट से तहे दिल से धन्यवाद। नदी के किनारे पत्थर ऊपर बैठ के बांसुरी के कते सुंदर से बजाए लाग हैं। इकर नाम हके विजय, जे कोयल जैसन मधुर आवाज बांसुरी से निकलात हैं और बजाए लाग हैं। ये देखो वीडियो में देख सकीला। तो ये वीडियो तुहिन के देखे ले अगर अच्छा लगी तो लाइक कमेंट और ज़्यादा से ज़्यादा शेयर करबा, और जे ई चैनल में नया होबा तो सब्सक्राइब कर देबा और बेल आइकन घंटी के ऑन कर देबा, ताकि नया नया वीडियो नया नया ऑडियो गाना तुहिन के देखे ले और सुने ले मिली। लोहरदगा पुल जे बहुत यहाँ पर मिलकर फेमस है और ट्रेन भी ई पुल से पार होवेला। पुल के थोड़ा दिखा दे भाई। तो तुहिन के दिखा के प्रयास भी करे लागी। और एखन जे बांसुरी के धुन तुहिन देखत रहा, वो आवाज़ वो चेहरा के अच्छा लगी तो लाइक शेयर और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करबा। कते सुंदर से विजय भाई पत्थर ऊपर बैठ के मधुर आवाज़ अपन बांसुरी से निकलाए लाग हैं, बजाए लाग हैं। इकर मधुर आवाज़ बांसुरी कर सुनकर पानी भी बहे लाग है रिझे, और नज़ारा भी कते सुंदर देखे ले मिलत है। रोपा डोभा के दिन हके, पानी पूरा भरल दिखे लाग है। ये देखो दूर दूर तक नज़ारा देखे ले मिलत है।